उजाड़ा ए उजाड़ा केतना सुतत हवा हो तू? अरे आओ तोहार भाई होने धान के बोरा लदवावता गाड़ी पर आ तू आराम करत हुआ। का भइल रे भाई? का भइल? अरे तोरा मालूम नहीं थे हम धान के बोरा लदवावे के रहला कुटाई के भेजे के बा। तोर भाई कब से लगल बा गाड़ी लोड करावता आ तही आराम करता रे। अरे माई जब एक बेटा मुसीबत काटता आ दूसर का आराम करता तो तोरा के देख नहीं के जात। ते का चाहत बाड़ी कि दोनों बेटा मुसीबत काटस हो? हे उजाला ने बकवास ना उठा आ जाके बोरा लदवाओ पहले गाड़ी पर, नहीं तो अब्बे लगब चप्पल चप्पल मारे। अरे माई का बात करताड़ी रे? हम बकवास करतानी? ई बकवास नहीं खे, सोच के देख तो नी एक बेटा अगर मुसीबत में बा तो केहू दूसर को के मुसीबत में भेजी? ई तो सरासर बेवकूफी बा। हम रहती ना तो अगर एगो मुसीबत में बा तो कम से कम दूसर का के चाहती कि आराम कर ले हो। मने तोर बकवास बंद ना होई। रुक रुक अबे बतावो तानी हम। अरे माई कहां जाए लगली है? बोलौले आई तोर बाबूजी के उहे समझइए तोरा के। अरे ना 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 भाई ना बाबूजी के मत बोलइए, हम जाता नहीं बोरा लदवावे। आम ना सपड़ेला अब बात बनावे में ना तो कपिल शर्मा फेल बा तोरा से। बतावा कितना घुमावता कि काम ना करे पड़े। ए हो तनी जल्दी करा ना हो, हमरा के दूसरा जगह जाए के बाबी गाड़ी लेके हाली से खाली होई तब ना जाए। अरे ड्राइवर चाचा तो हसे तो कहनी है कि 2-4 बोरा रखवा द तो तू सुनबे ना करत हुआ। हम ड्राइवर बानी, हम बोझा ना ढोए नी, रखवा देले रहता तब तक तो भरा जात, तू निकल गइल रहता। हाँ तो बात तो ठीक है बा, हम ड्राइवर बानी, हमार काम बा गाड़ी लदा गइल तो ले आके पहुंचावे के, कौन हम बोरा ढोए थोड़े आइल बानी। हाँ तो हम अकेले लिया के लादे तानी तो टाइम ना लगी, थोड़ा वेट करा, जल्दी करा मर्दवा नहीं तो हमार भाड़ा छूट जाई। ए चाचा का चाहत हुआ हो? बोरा के नीचे हमहू दबा के मर जाई का? कितना जल्दी करी? अरे जल्दी जल्दी लिया के उतना लाद देनी है, अब हम थक गइली हैं, कैसे लाद दी लिया के? काहे भाई बसावन लोड हो गई गाड़ी, तोरा के अभी फुर्सत मिलल बारे। एने हम अकेल बोरा ढो ढो के परेशान बानी, अते होने घर में सुतल बारे। ए भाई सुख जौन बानो सब केहू मिल के काटेला और जब दुख के घड़ी होला न अकेल काटे के पड़ेला। अहि दादा ई काहे भाई बसावन अभी लेक्चर देत हो तू? लेक्चर आई जल्दी जल्दी बोरा लोड करावा नहीं तो मार मार के अपने गाले लाल कर दे। मजाक करत रहनी है भाई, मजाक करत रहनी है, लदवा देता नहीं वही खातिर तो आइल बानी हम। आओ ने चला लगता आधा लोड हो गइल बा, आधे मुसीबत काटे के पड़ी, अगर पूरा लोड करे के पड़त तो पूरा मुसीबत काटे के पड़ जात। ए बाबू तनी जल्दी लोड कर दिया लो, हमरा के कहीं और जाए के बा हो गाड़ी लोड करे। टेंशन चल ले चाचा, आधा घंटा रुका, हमनी के 1 घंटा में लोड कर दिया जाई। 8 गो बोरा बचल बा, 1 घंटा में लोड होई? अरे ई तो लगता हमार किराया मरवा दी हस आज के, इतना बढ़िया भाड़ा मिले वाला रहल, लागत गइल हाथ से।